भाई गिन ला ना। तू जाने ला हम गिनीला ना। इतना भरोसा ठीक ना हो। मुराद भाई हमरा पर भरोसा करेलन। वो आजकल कहवा बाड़े? लंदन आई हैं आराम से खरीदारी करत हुई हैं जैसे तू अब करबा। बहुत अच्छा बा, जल्दी से खरीद ला। ऐसे ही देखत रहनी। ऐसे ही तोहरा लिए तो सब ऐसे ही बा, 1 रुपया खर्चा ना करेला, खरीद लेना। मन नहीं के करत। मन नहीं खे करत? हाँ, ये तो प्रॉब्लम का बा बोलता। तब से मॉल में घुमावत बड़े कुछ खरीदवे की ना। हर काम पर इतना इतना रुपया मिलेला, तनिको अपना पर खर्चा ना करेले। नया गाड़ी खरीद, नया घर खरीद, पुरनका घर के ठीक कराओ। अरे कुछ तो कर भाई। केहू के मार के शॉपिंग कैसे करी बताओ था? वो अपना खातिर। अपना खातिर ना तो केकरा खातिर करबे? तर के बा? अरे उहे था, घर एकदम खाली खाली लगेला रे। रोशनी आवेला तबो सब अनहार लगेला। सवेरे से सांझ तक अकेले अकेले अच्छा ना लगेला। देख, जीवन में केहू एगो तो चाहेला ना, एगो साथी जे हमरा साथे रही, हमरा साथे उठी बैठी सूती जागी, जे हमरा खातिर चिंता करी, हमार ध्यान रखी, जकरा खातिर हम खर्चा कर सकब। ऐसन ऐसन केहू जे बस हमार होखे। बिया कर ले। हमनी के होटल में माया है ना डांसर, तो के पसंद करेला, बोलत रहे। पागल हो गेल बाड़े। अरे वैसन लड़की ना, कोनो शरीफ लड़की। तू शरीफ बाड़े। यही से तो कहत बानी, आपन जैसे ना चाहिए। एक काम कर, कौनो सीधा साधा मासूम लड़की दे के बियाह कर ले। तू तो पार्ट टाइम टैक्सी चलावे ले। ओके हुए बता दे। पुलिस जब इतना दिन से ना समझे सकल तो वो ना समझ सकी।